RLA म्यूजिक सोनकी दरभंगा प्रेजेंट्स। भतरा खतरा कइले बा, भतरा खतरा कइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, बॉडी के एनर्जी गिरइले बा, बॉडी के एनर्जी गिरइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, लहंगा में सरदी धरइले। RLA म्यूजिक सोनकी दरभंगा प्रेजेंट्स। रहे हरदम देह पर झुकल करे बड़ी दासा हो, गले दहिया ऐसे जैसे गलेला बतासा हो। ए राजा जी सही कहतानी हो। हाँ रहे हरदम देह पर झुकल करे बड़ी दासा हो, गले दहिया ऐसे जैसे गलेला बतासा हो। आशाई फरजी कइले बा, आशाई फरजी कइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, भतरा खतरा कइले बा, भतरा खतरा कइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, लहंगा में सरदी धरइले बा। नीतीश अनिल के कारनामा केतना कही नरेंद्र हो, घुसल रहे हरदम कृष्णा घर के अंदर हो। ए सखी बड़ी चिपकाऊ बा मुआना। सोनू रमन के कारनामा केतना कही नरेंद्र हो, घुसल रहे हरदम कृष्णा घर के अंदर हो। अपने ही मर्जी चलइले बा, अपने ही मर्जी चलइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, भतरा खतरा कइले बा, भतरा खतरा कइले बा, लहंगा में सरदी धरइले बा, लहंगा में सरदी धरइले बा। RLA म्यूजिक सोनकी दरभंगा प्रेजेंट्स।